ಬಾಳೆಹಣ್ಣು ತೊಟ್ಮರಿ ಇನ್ನ ತೊಟ್ಲುಗಾಯಿ ಏನ್ರು ತೊಟ್ಲುಗಾಯಿ ಆದ್ರೆ ಉದ್ದುದ್ದ ಹೊಡ್ಕತ್ತಲ್ಲ ಅಂತ ಹಂಗಂದ್ರೆ ಏನಂತ ತೊಟ್ಲು ಕಟ್ತಾರೆ ಅಂತ ಹಂಗುಗಳು ಹೌದಾ ಗಂಟಿಗೆ. वाद्यस्य संगते श्रीमन्महान् कालभैरवदेवताय चामुण्डेश्वरी देवताय नमः। पवित्र शुद्धोदकस्नानमस्ताभयामि। शुद्धोदकानन्तरं विशेष अर्घ्याचमनीं समर्पयामि। मध्ये मध्ये पादोदकस्नानं समर्पयामि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात्। नागराजाय विद्महे आदिशेषाय तन्नो नाग प्रचोदयात्। पवित्रं गोक्षीरेण स्नापयामि। मूलेन हादं शुद्धोदकस्नानमस्ताभयामि। मध्ये मध्ये स्नादोदकस्नानं समर्पयामि। दरिद्राणो अकारिशं जिष्णोरश्नस्वादिनः सुरवीनमुखाग्रत्राणाय यंशिताजतं श्रीमन्महं भैरवदेवताय नमः। पवित्र ददस्नानमस्तापयामि। मूलेन हादं शुद्धोदकेन स्थापयामि। मध्ये मध्ये स्वादोदकस्नानं समर्पयामि। स्वादोदकस्नानानन्तरं विशेष अर्घ्याचमनीं समर्पयामि। मध्ये मध्ये स्वादोदकस्नानानन्तरे अर्घ्यमाचमनीं समर्पयामि। मध्ये विशेषं स्वादोदकं समर्पयामि। वेदानमवेदायां देवानां देवतात्मने आचमनं कल्पयामीशं शुद्धानां शुद्धेतवे श्रीमन्मः चामुण्डेश्वर समेत परिवारदेवताय नमः। पवित्र गोदकेन स्थापयामि। मूलेन हादं शुद्धोदकेन स्थापयामि। शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवसि द्रेणं समचिद्रेणं सौ सूर्यस्रश्मिः श्रीमन्मः कालभैरवदेवताय नमः। पवित्र मधुस्नानं स्थापयामि। मूलेन हादं शुद्धोदकेन स्थापयामि। स्वादुपवस्थितिव्याय स्वादुरिन्द्राय सुहावित्मनाम्ने स्वादो मित्राय वरुणाय वायुवे बृहस्पतये मदमा अदाभ्यः श्री सामाय नमः। पवित्र शक्करस्नानं स्थापयामि। मूलेन हादं शुद्धोदकेन स्थापयामि। अभ्यञ्जन यथा भागवैनान प्रेणते श्री सामाय नमः। पवित्र नानाविध फलाभिषेकं समर्पयामि। मूलेन हादं शुद्धोदकस्नानं स्थापयामि। अस्य श्रीरुद्रस्य प्रश्नस्यानुष्ठुप्छन्दः अघोरऋषिः सङ्कर्षणमूर्ति स्वरूपो योऽसावादित्यं परमपुरुषस्य श्रीरुद्रो देवता अग्निकृतधरमिष्टिकायागं शतरुद्रीय जपाभिषेके च विनियोगः सकलस्य रुद्राजयस्य स्तोनत्युक्तो भगवतो श्रीमन्महं परमेश्वर ऋषि श्रीपरमेश्वर प्रीत्यर्थे जपाभिषेके च विनियोगः। ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठब्रह्मः दशपूर्णमासात्मने तज्जन्यब्रह्मः चातुर्मास्यात्मने मध्यमब्रह्मः निरडपुष्पन्दात्मने नामिकब्रह्मः ज्योतिष्ठोमात्मने कर्षिकब्रह्मः सर्वगतात्मने करतरपुष्पब्रह्मः
अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने शिरसि स्वाहा चातुर्मास्यात्मने शिखायुषटं निरुडविजुमन्दात्मने कवचाय नमो ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय विषुड सर्वगतात्मने अस्त्राय पट्टं भूर्भुवस्सरोमिदं दिग्बन्धः तद्यानम् आपाताळनवस्तलान्तभुवना ब्रह्माण्डमाहेश्वरा ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृते अस्तोकाप्रतमेकवारमनिशं रुद्रानुवागाञ्जवन् जायेदीर्षितसिद्धये ध्रुवदं विप्रोविदन्ते शिवम् ब्रह्माण्डव्याप्तदेहवलिनैवरुजावासमानाभुजङ्गैः कण्ठे कारकवर्धकलिकलाछण्डकोदण्डहस्ताः सकलस्य रुद्राध्यायस्य श्रीमन्महादेवताय नमः शुद्धस्फटिकसङ्काशं त्रिनेत्रं च त्रियायुधं श्रीमन्महादेवताय नमः पवित्रशुद्धोदकेन स्नापयामि परमानन्दबोधाब्दो निमग्नान्दमूर्तये साङ्गोपाङ्गं दत्तानं दर्पयामि प्रसीदमे श्रीमन्महादेवताय नमः पवित्रशुद्धोदकेन स्नापयामि शुद्धोदकानन्तरविशेषज्ञाचनं समर्पयामि हरः ओं नमस्ते रुद्रमन्यवोवतो दैशवे नमः नमस्ते अस्तदन्मने बाहुभ्यामततै नमः यातु येषु शिवतमः शिवं बभूवते तनुः शिवाशरव्याया तवतया रुद्रं प्रणयाते रुद्रान् शिवातनो घोरा पापकाशिनी तयानस्तवया शन्तमया गिरिशन्तापिशाकशिः यामिषं गिरिशन्तहस्ते विवर्षस्तवे शिवां गिरिं तदां कुरुमालीकुं शिवेन वदतात्त्वगिरिशच्छामदामि यतन्नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असतोम् अद्योवोचनविभक्तो प्रथमो दैवो अभिषकः सर्वजम्बायातु धान्यः असव्यो अरुणो अतो बुद्रस्ममङ्गलः एचे मातुं रुद्रो अभितो सहस्राक्षाळीमहि असव्यो वसर्पतिं नीलग्रीवो विलोहिताः उदैनं गोपा अदृशुन्युदहार्यः उदैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः नमस्ते स्वदाताय कृष्णवे उपभ्यामुदतै नमो बाहुभ्यत्तमदन्वने परीतीतन्वनो एतिरस्तनस्तुः विश्वदः असदिस्तवारे हितं शम्भवे नमः नमस्तेऽस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरन्दकाय त्रिकग्निकालाय कालग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्यदिशंसपतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः तस्मिञ्जराय त्रिशीमते पत्तीनां पतये नमो नमः बब्लुषाय निव्यव्या